आइलू बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे, चढ़ल जवानी बा उमर बाटे काचे। आइलू बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे, चढ़ल जवानी बा उमर बाटे काचे। आ देखी शोभनी के नजर में गड़े गड़े, आ दुनो सामान तोर बड़े बड़े। देखी शोभनी के नजर में गड़े गड़े, दोनों सामान तोर बड़े बड़े। जी हाँ ए भैया, तो आप सब कैसन बनी जाए भैया। और हमरा पूरा विश्वास रहेला, पूरा मन में आस रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जाए भैया। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और एहिजे से हम सबके प्रणाम करतनी है भैया। आप लोग हमारा ऊपर अपन आशीर्वाद बनौले रही जा। और आई जा रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही सुंदर, बहुत ही लाजवाब हम ये ऑर्केस्ट्रा सॉन्ग हिट मैटर लेके आ गइल बानी है भैया। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से गा देतानी, अच्छा से म्यूजिक बनवा के, अगर स्टूडियो में अच्छा रिकॉर्डिंग करवा के अच्छा से आवाज़ निकाल के गा देतानी, सुर में गा देतानी, तो हमारा आशा नहीं बल्कि विश्वास बा भैया कि इस सॉन्ग आप लोग के ज़रूर ट्रेंडिंग में आई। बहुत ही अच्छा तरह से गाना बाजी। तो रउआ सब अगर अच्छा गावत तनी जा, अच्छा बजावत तनी जा, फिर भी रउआ सबके अच्छा गाना के सॉन्ग के मैटर नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे ए भैया। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो ए भैया हमारी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर लीजा और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जा। काहे से कि इस चैनल के माध्यम से रउआ सबके बीच में बहुत ही बढ़िया सॉन्ग हमनी के देत रही ला जा। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली। तो आई जा रउआ सब हमनी के मुखड़ा के ओर चलल जा। मुखड़ा के कहे के भाव का बाटे, आई जा सुनी जा कौना भाव में कैसे कहे के बा, सुनी जा। आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे, आ चढ़ल जवानी बा उमर बाटे काचे। आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे, आ चढ़ल जवानी बा उमर बाटे काचे। आ देखी शोभनी के नजर में गड़े गड़े, अरे दोनों सामान तोर बड़े बड़े। आ देखी शोभनी के नजर में गड़े गड़े, आ दोनों सामान तोर बड़े बड़े। तो भैया अगर रउआ सबकी मैटर अच्छा लागता, मस्त लागता, खूब सुघर लागता, सुंदर लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर हमारी स्क्रीन पर नंबर बाटे, नंबर पर संपर्क करी जा। और नंबर रउआ सब लिख लीजा, नोट कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर लिखी 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करें। आप लोग के बीच में बहुत ही कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाई। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।